शरणं गच्छामि बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयंपि संघं शरणं गच्छामि तृतीयंपि संघं शरणं गच्छामि अनादिपाता वैरमणि सिक्खापदं समादियामि अनादिपाता वैरमणि सिक्खापदं अदीनादाना वैरमणि सिक्खापदं समादियामि अदीनादाना वैरमणि सिक्खापदं समादियामि कामेषु मिथ्याचारा वैरमणि सिक्खापदं समादियामि कामेषु मिथ्याचारा वैरमणि सिक्खापदं समादियामि मुसावादा वैरमणि सिक्खापदं समादियामि मुसावादा वैरमणि सिक्खापदं समादियामि रामेरय मज्जपमादट्टाना वैरमणि सिक्खापदं समादियामि सुरामेरे मज्जपमादट्टाना वैरमणि सिक्खापदं समादियामि साधु साधु नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स इति पिसो भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकहितो अनुत्तरो पुरुषधम्मसारथि दत्ता देवमनुष्याणां
बुद्धो भगवति व्याख्यातो भगवता धम्मो संविष्टितो अकालिको एहिपस्सिको वनैको पश्चात्तं वेदितव्यो भिन्नो पटिपन्नो भगवतो सावकसंगो पटिपन्नो भगवतो सावकसंगो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंगो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुग्गला एष भगवतो सावकसंगो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्यादेवेन लज्जवज्येन होतु ते जयमङ्गलम् एतेन लज्जवज्येन होतु ते जयमङ्गलम् एतेन लज्जवज्येन होतु ते जयमङ्गलम् सहस्रमपि निर्मितसायुधं तं गिरिमेखलं मुदितघोरसदेन मालं दानादिदं हरिदिना जितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि मारादिरेकमपि योज्जितसव्वरत्तिं घोरं वनालकमक्रमतद्दयक्कं कान्तिसुतं कविधिना जितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि गिरिं गजवरं अतिमग्धभूतं सुदारुणं तं नित्यं बुधेकविधिना जितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि उक्कितकग्गमतिहस्तसुदारुणं तं दावन्ति जनपदं कुलिमारवं तं निर्देविदं कथमनोजितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि कट्टमुदरं इव गब्बिनीयाजिञ्चाय दुष्टवचनं जनकाय मध्ये वन्देन सोमविधिना जितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि राज्यं विहाय मतिराज्यकवादके तुङ्गादाविरोपितमहं अतिअन्धभूतं पञ्जापदीपजनितो जितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि मन्दोपनन्दभुजगं विबुधं मयिद्विं बुद्धेन तेन भुजगेन समापयन्तो विद्योपदेशविधिना जितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि दुर्गादित्यभुजगेन सुदाढ्यहस्तं ब्रह्मं विदुद्धिजुतिमिद्धिपकाभिधानं ज्ञानागदेन विधिना जितवामुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि एतामि बुद्ध जयमङ्गल अष्टगातायो वाचको दिनदिने सरथे मतन्ति त्वारनेकविधानि जुपद्दवानि मोक्षं सुखम् अधिगमेय नरोसपञ्ञो एवं मे
सुतं एकं समयं भगवा सावत्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे अतको अन्यतरा देवता विक्रान्ताय रद्धिया विक्रान्तवं न केवलकप्पं जेतवनं बाधित्वा येन भगवतेनुपसङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादित्वा एकमन्तं अट्टादेकमन्तं पिता कोदा देवता भगवन्तं गाताय अजभागी बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयुं कङ्कमानादुत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमं असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानाम् एतं मङ्गलमुत्तमं पतिरूपदेशवालो च भुव्येश कथपुण्यतात्तकम्मा पण्डिति च एतं मङ्गलमुत्तमं बाहुदच्छं च दिप्पं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च यावाचा एतं मङ्गलमुत्तमं मातापितो उपट्टानं बुद्धदारस्वसङ्गहो अनाकुला च कम्मङ्गा एतं मङ्गलमुत्तमं मानं च धम्मचर्या च ज्ञातकानं च गङ्गहो अनवज्यानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापमज्जपाला च संयमो अपमादो च धम्मेदो एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टे च कथं नुता कालेन धम्मसवनं एतं मङ्गलमुत्तमं कान्ति च रोचस्तथा समनानं च दर्शनं कालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपोज ब्रह्मचर्या च हर्यदच्छानदर्शनं निब्बाणसच्चिगिर्या च एतं मङ्गलमुत्तमं पुट्टस्सलोकदं मे चित्तं यक्षणकं व्रजे अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतानि गत्वान् रब्बद्धमपराजिता रब्बद्धमुक्तिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं तेन सत्यवज्येन होतु ते जय मङ्गलं एतेन सत्यवज्येन होतु ते जय मङ्गलं एतेन सत्यवज्येन होतु ते जय मङ्गलं यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि वहन्तरिक्षे सभ्येव भूता सुमना भवन्तु अतो विदक्कच्चतु नन्तु भासितं तस्मात् भूतानि समेत सभ्ये वित्तं करोत मानुषयापजाय दिवाचरत्तो च हरं प्रिये बलिं तस्माहिने रक्षत अप्रमत्तायं किञ्चिवित्तं हितवाहुरं वादग्गे सुवायं रतनं पनीतं ननोदमं अद्धि तथागतेन इदं विबुद्धे रतनं पनीतं एतेन राज्येन सुहत्ययो दोभयं विरागम् अमृतं पनीतं यदज्जगादग्यमुनिरमाहितो न तेन धम्मेन समत्ति किञ्चिदं विदं मे रत्नं पनीतं एतेन गच्छेन सुहत्ययो दोयं
බුද්ධවෙට්ඨෝ පරිවන්නයේ රුචින් ගමාදිමානං දරිකඤ්ඤමාවෝ රමාදිනාදේන සමෝන විජ්ජතේ ධම්මේ ධම්මේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ තෝයේ පුග්ගලා අට්ඨගතං පසත්තා චත්තාරියේ තානි යුගානි හොන්තේ තේ දක්ඛිනේයා සුගතස්ස ශාවකායේ තේ රුදින්නානි මහප්පදානි ධම්පි සංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ තෝයේ සුප්පයොත්තා මනසා දල්ලේන නික්ඛාමිනෝ ගෝතම සාසනම්මි දේවද්දිපත්තා අමතං විගය්‍ය ලද්දා මුදානි කුතින් පුඤ්ඤමානා ඉදං විසංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවද්දියෝ දෝයතිංග කීලෝ පඨවින් විතෝසියා චතුබ්බිවා දේවි අසම්පකම්පියෝ තතෝපමං සක්කුරිසං වදාමියෝ අරිය සත්‍යානි අවෙජ්ජ පස්සදේ ඉදං විසංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ දෝයේ අරිය සත්‍යානි විභාවයං තේ ගම්බීර පඤ්ඤේන සුදේසිතානි කිං චාපිතේ හොන්දෙ භුසප්පවත්තානතේ භවං අට්ඨමං ආදියං දේදං විසංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ දෝවස්සදස්සන සම්පදාය දයසු ධම්මා ජයිතා භවන්තේ රක්කාය දිට්ඨි විචිකිච්ඡිතං ච සීලබ්බතං වාපි අදද්දි කිංචේ චතෝ අපායේ හිත විප්පමුත්තෝ චාපිතානානි අබබ්බෝ භාතුං ඉදං විසංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවද්දියෝ දෝකිංචාපිතෝ කම්මං කරෝති පාපකං කායේන වාචා උදචේතසාවා අබබ්බෝ සෝතස්ස පටිච්චාදාය අබබ්බතා දිට්ඨ පදස්ස හොද්දා ඉදං විසංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ දෝනප්පගුම්බේ යතා කුසිතග්ගේ ගිම්මාන මාසේ පඨමස්මින් ගිම්මේ තතෝපමං ධම්ම වරං අදේසයේ පානගාමින් පරමං හිතාය ඉදං විබුද්ධේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ දෝවරෝ වරඤ්ඤෝ වරදෝ වරවරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේසයිදං විබුද්ධේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ දෝඛීනං පුරාණං අවන්නත්ති සම්භවං විරත්ත චිත්තායතිකේ භවස්මින් දේකීන බීජා විරුණිච්ඡං දානිප්පං දේරායතායං පදේකෝ ඉදං පිසංඝේ රතනං පනිතං ඒතේන සච්චේන සුවත්තියෝ දෝයානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තලෙක්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්තියෝ දෝයානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තලෙක්කේ තථාගතං
තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්තියෝ දුයානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වහන්තරික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්තියෝ දුයේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛවෝපගමින්තු තේන සච්ච වජ්ජේන භයෝපගමින්තු තේන සච්ච වජ්ජේන රෝගෝපගමින්තු තේ සාදු සාදු සාදු